ए बाबा सोना अरे मो पाखा को आस मो पाखा को अंजलि अंजलि केली तमे कोना भैया भैया प्रेम है जाए रे प्रेम है जाए रे दिन कौटिला अंजलि दिन कौटिला ना मते विश्वास होनी तमे आप हे बोली ए बाबा अरे काहे कि मते बिचा कहचा काहे कि रे जगने जावे बोली कहचा मु सत्य कहचा अंजलि मु आवाया तमे दे सत्य रे भैया तल तमरी अवस्था हैला केमिति नहीं नहीं अंजलि तुम्हें आसी जाइछ ना मु किछि कहबिनी ए बाबा तमे जदी कहबनी मते मो जानिबे केमिति अरे कहे दिया मते तमरी अवस्था के करिछि ताले तुम्हें सुनिया पचाउ हां मु सुनिबा चाहूछि तुम्हें जानिया पचाउ के परिस्थिति काई केला केमिति ला का पाई हैला जेतबेले इच्छा प्रकाश करिछ ठीक अछि अंजलि तेबे सुनाओ ए परिस्थिति दाई किए अंजलि बाबू ए परिस्थिति दाई तो तुम्हें कौन कहले बाबू कौन कहले तमे ए परिस्थिति भाई मो दाई तुम्हें दाई केले केमिति मो दाई हे परिबी केमिति अले अंजलि सही प्रथम देखारे से छोट उपहार दे मु तुमको कथा टे कहबी बोली कहिथिली हां मते कहिथिला आ तुम्हें भी मते कथा देथिलो कि तुमका शिव मंदिर रे देखा करबा बोली हां मु तम कथा देथिली जानि संजलि सेतिर प्रति सोमवार प्रतिदिन आसुचे मंदिर को हेले तुम सहित देखा न हेबारु तुम सहित देखा न हेबारु ए मुंडा केते बेल कोरा हित बुझी पारुने अंजलि मु जानि पारुने सच्ची भाई समत लोक मते पागल बोल को जति पागल अरे की करता मग पागल बोली मु जानिछि अभय जने भाला मनीषा से जमारी पागल नुहा अले अंजलि सेही प्रथम देखारे जो कथा टे कहबा पई चाहिथिली सेही कथा कोन मु आजि कहि पारिबी ए बाबा से दिन से हम कहि पानी केला आजि मते कहि दिया मु सब सुनिबा के चाहूची अंजलि बाबू ए दुनिया रे लोक से भाषा को केमिति कहते मु जानिनी अंजलि एते दिन धरि छाती तले जो कथा खुसाइते की रखिछि आजि मु कहिबा को जाउची अंजलि आजि मु कहिबा को जाउची बाजी मोहरी बंदा है बेदी बारुओ पानी रे चंदन हरादी सुनुछ ना हाँ मु सुनुची बाजी मोहरी बंदा है बेदी बारुओ पानी रे चंदन हरादी बाजी मोहरी बंदा है बेदी बारुओ पानी रे चंदन हरादी तो बदरे सदिति बल सौवादी जीवतवा शंख संग ताते नली मेहदी शंख संग ताते नली मेहदी
ଶୁଣିଲ ନା ସାଥୀ ଏତେ ଦିନ ଧରି ଛାତି ତଳେ ଯୋଉ କଥାକୁ ସାଇତିକି ରଖିଥିଲି ଆଜି କହିଦେଲି ପ୍ରିୟା ଆଜି ମୁଁ କହିଦେଲି ସେଇ ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଏ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ଅଞ୍ଜଳି ମୁଁ ତୁମକୁ ବାହା ହେବା ପାଇଁ ଚାହିଁଛି ତୁମେ ବି ମତେ ଭଲ ପାଉଛ ଅଞ୍ଜଳି ତୁମେ ବି ମତେ ଭଲ ପାଉଛ ଏ ବାବା ଅଞ୍ଜଳି ତମେ କଣ ମତେ ସତରେ ଭଲ ପାଉଛ ଅଞ୍ଜଳି ହେଲେ ବାବା ଏଇ କଥା ସେଇଦିନ କହିଥିଲେ ହେଇନଥାନ୍ତା ତମେ ମତେ ଆଜି କହୁଛ ଆଲୋ ଏ ପାଗଲି ଏତେ ବଡ଼ ଜୀବନର ନିଷ୍ପତ୍ତି ପ୍ରଥମ ଦେଖାରେ କେମିତି ନେଇଥାନ୍ତି ଆଉ ଥରେ ଦେଖାଇଲେ କହି ବୋଲି ସେଦିନ ଚାଲି ଯାଇଥିଲି ଦେଖ ସାଥୀ ଆଜି ଯେତେବେଳେ ଦେଖା ହେଇଗଲା କହିଦେଲି ନା କି ମୁଁ ତୁମକୁ କେତେ ଭଲ ପାଏ ବୋଲି ତୁମେ ବି ମତେ ଭଲ ପାଉଛ ନା ସାଥୀ ତୁମେ ବି ମତେ ଭଲ ପାଉଛ ଏ ବାବା ଦେଖ ନା ତମେ ଖରାରେ ବୁଲି ବୁଲି ତମ ଚେହେରା କେମିତି କଳା ପଡିଯାଇଛି ଆଉ ଏ ପାଖରେ ଗୋଟେ ପୋଖରୀ ଅଛି ତମେ ସେ ପୋଖରୀକୁ ଯାଅ ଆଉ ଗାଧେଇକି ଆସିବ ତାପରେ ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ କହିବି ଏ ଅଞ୍ଜଳି ସେ ପୋଖରୀରୁ ଫେରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମେ ଏଠି ରହିବ ତ ହଁ ମୁଁ ରହିବି ସେଠୁ ଆସିଲା ପରେ ମୋ ସହିତ ମୋ ଘରକୁ ଯିବ ତ ହଁ ମୁଁ ଯିବି ହେଲେ ବାବା ଏଇ ସବୁ ସାମଗ୍ରୀ କଣ ତମର ହଁ ଅଞ୍ଜଳି ମୋର ଆରେ ଏଇଠି ତ ତମ ପୋଷାକ ସବୁ ଅଛି ଏଇ ବାବୁ ତମେ ପୋଷାକ ଜମାରେ ଭଲ ଲାଗୁନ ତମେ ପୋଷାକ ନିଅ ଆଉ ସେଠୁ ପିନ୍ଧିକି ଆସିବ ଦେଖିବ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯିବ ସତ କହୁଛ ଅଞ୍ଜଳି ସତ କହୁଛ अरे कौन जाऊच अरे आस मो पाखक आस ए भूमि हाँ मु बुझी पानी से बाबू कहीं तुमको तंटी चिपी मारवा चेष्टा करथिले ए भूमि तुम्हें शुणा कि चाहछ ना हाँ मु शुणा चाहूची ए भूमि आज जिते मो सखी मान साथी ए नहीं कि लोक गाधे आसुरी से समय जड़े पापी आसी मो देहरे कलंक देव लगे चेष्टा करुला आउ बाबू ठीक समय आसी मो जीवन रक्षा करछंती सतरे भूमि आउ जिते परिचय मांगा गली से मत परिचय देवा बदल मो तंटी चिपी मार चेष्टा करते ए भूमि अरे कहीं कि मत एत बड़ मिछ कहच अरे की करे कहा परिचय पचारे तंटी चिपी मार चेष्टा करे ए भूमि मु तुम कहीं मिछ कहबी कि आ मिछ कहले मते कौन मिल तुमको मिछ कथा कही देख तुम यदि कहवाक चाहन मत जमार भी कहनी मुझे चली जाऊँ भणी मुझे चली जाऊँ ए भणी तुम्हें सत कथा जानवा चाहछ ना हाँ मुझे जानवा तुम्हें शुणा चाहछ ना ए भणी मुझे बाबू कहली ए बाबू मु तुमको भल पाए कि से बाबू कौन कहले से मते कौन कहले जानिछ ना मु तुमको भल पाई परिबिनी मो अंजलि बच्चाक भल पाउची आ विवाह करबी तो से अंजलि से मते एमिति कही मो टंटी चिपी मारिबा चेष्टा करथले भणी एटा छी सत कथा सतरी भणी से बाबू कौन से एमिति कहथिले हाँ हाँ से जे करा
ତାଙ୍କୁ କଥା ଦେଇଛି ସମୟରେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଦେଖା ନ ହେବାରୁ ସେ ବାବୁ ପାଗଳ ହେଇ ବୁଲୁଛନ୍ତି ସତରେ ସେ ଯେ ଏତେ ସ୍ୱାର୍ଥପର କଥା ଦେଇ କଥା ରଖି ପାରିଲାନି ଆରେ କିଏ କଣ ପ୍ରେମରେ ପଡିକି ପାଗଳ ହେଇଥାଏ? ଏଇ ଭଉଣୀ ସେଇ କଥା ମୁଁ କହୁନି ସେ ବାବୁ ମତେ କହୁଥିଲେ ସେଇ କଥା ମୁଁ ତୁମକୁ କହୁଛି ଥାଉ ଭଉଣୀ ଥାଉ, ସେ ବାବୁଙ୍କ ବିଷୟରେ ମତେ ଜମାର ବି କୁହନି। ତମେ ତ ମତେ ସବୁ କିଛି କହିଛ, ହେଲେ କହିଲେ ତମ ଏ ପରିଚୟ କଣ ହେଲା ମୋ ପରିଚୟ? ହଁ ଭଉଣୀ। ସଦା ତୁମ ବସ ଶୁଣୁଛ ଠିକ ଅଛି ଯେତେବେଳେ ଭଉଣୀ ପରେ ପରିଚୟ ମାଗୁଛ ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ କହିବି। ଏଇ ଭଉଣୀ ଆମ ରାଜ୍ୟ ଅଛି କାଞ୍ଚିପୁର କାଞ୍ଚିପୁର। ଆଉ ମୋ ପିତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ବୀରେନ୍ଦ୍ର ଆଉ ମୋ ମାତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ସୁଚିତ୍ରା। ମୁଁ ତାଙ୍କ ଏକମାତ୍ର ଝିଅ ନାମ ମୋର ତନୁଜା। ତନୁଜା, ବାହ ବହୁତ ସୁନ୍ଦର ନାଟା। ଏ ଭଉଣୀ ତୁମେ ହଠାତ୍ ଏଠାରେ? ଏ ଭଉଣୀ ହଁ ମୋର ଗୋଟିଏ ମାନସିକ ଥିଲା ବୋଲି ମୁଁ ପ୍ରଭୁ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କୁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବାକୁ ଆସିଥିଲି, ହେଲେ ଦେଖିଲି ହଠାତ୍ ସେ ବାବୁ ତମକୁ ତଣ୍ଟି ଚିରି ମାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ, ଆଉ ଠିକ ସମୟରେ ଆସିକି ମୁଁ ତମ ଜୀବନଟା ରକ୍ଷା କରିଦେଇଛି। ସତରେ ଭଉଣୀ ଆଜି ଯଦି ତୁମେ ଠିକ ସମୟରେ ଆସିନଥାନ୍ତ ସେ ବାବୁ ମୋ ତଣ୍ଟି ଚିରି ମାରି ଦେଇଥାନ୍ତେ। ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ଚିର ଋଣୀ। ନାଇଁ ଭଉଣୀ, ତମେ ସେମିତି ଜମାରେ ବି କୁହନି। ଏଇ ଭଉଣୀ ଆରେ ମୋ ପରିଚୟ ତୁମେ ଶୁଣି ସାରିଛ ହେଲେ ତୁମ ପରିଚୟ ମତେ କହିବନି? ମୋ ପରିଚୟ? ହଁ ହଁ ଥାଉ ଭଉଣୀ ଥାଉ, ବେଳେ ବେଳେ ନିଜ ପରିଚୟ ଲୁଚେଇବା ଭଲ ହେଇଥାଏ। ଏଇ ଭଉଣୀ ଆଜି ତୁମ ପରିଚୟ ନ କହିଲେ ଆମେ କେମିତି ଚିହ୍ନା ପରିଚୟ ହେବା? ଠିକ ଅଛି ଭଉଣୀ, ଯେତେବେଳେ ମତେ ବାଧ୍ୟ କରୁଛ ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ କହିବି। ହଁ ଏଇ ଭଉଣୀ, ହଁ ମୁଁ ହଉଛି ଏଇ ଶବରପଲ୍ଲୀର ଏଇ ଶବରପଲ୍ଲୀର କୁଣ୍ଡରୀ ବୈଦଙ୍କ ଏକମାତ୍ର ଝିଅ, ଆଉ ନାମ ମୋର ହେଉଛି ଅଞ୍ଜଳି। ନା ତୁମେ ମିଛ କହୁଛ। ଯେତେବେଳେ ମୁଁ ସବୁ ସତ କଥା କହିଥିଲି ନା ମୁଁ ସେ ବାବୁକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ତୁମେ ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ସହି ନ ପାରି ନିଜକୁ ଯାହା ଚାଲିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚଳୁଛି ଚି ବଢିଛି। ଆରେ କେମିତି ଝିଅ ତୁମେ ଗୋଟେ ଝିଅ ହେଇ ଗୋଟେ ଝିଅର ମନ କଥାକୁ ବୁଝିପାରିଲ? ମୁଁ ତୁମକୁ ଭଉଣୀ ବୋଲି ଦେଖିବାକୁ ମତେ ଘୃଣା ଲାଗୁଛି। ଯେତେବେଳେ ମୁଁ ଅଞ୍ଜଳି କେମିତି କଣ କହିବି? ହଁ, ଯଦି ତୁମେ ସେଇ ଅଞ୍ଚଳି ତାହେଲେ ତୁମେ ତୁମେ କୋଉଠି ଥିଲ? ତାକୁ ଦେଖା କରିବାକୁ ଆସିଲନି କାହିଁକି? ସେ ବାବୁ ପାଗଳ ହେଇ ବୁଲୁଛନ୍ତି, ତୁମକୁ ଖୁସି ଲାଗୁଛି ନା? ଆରେ କଥା ଦି କଥା ରଖିପାରିଲନି, ତୁମେ ଭଲ ପାଇବା ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ। କଥା ଦେଇ ଧରି ଦେଇ ବସିଛ, ଲଜ୍ଜା ଲାଗିବା କଥା। ତମେ ମତେ ବହୁତ କହିଦେଇଛ ଆଉ ମୁଁ ମତେ ବହୁତ ଶୁଣିଛି। ଏଇ ଭଉଣୀ, ଆରେ ମୁଁ କଣ ତମକୁ ବାଧ୍ୟ କରିଥିଲି ମୋ ପରିଚୟ କହିବାକୁ? ତମେ ମତେ ବାଧ୍ୟ କରିଛ। ଆରେ ମୁଁ ବାଧ୍ୟ କରିବି ତୁମେ ନିଜକୁ ଅଞ୍ଚଳ ବୋଲି ପରିଚୟ ଦେବ ମତେ। ବାରମ୍ବାର କହିବି ମୁଁ ଅଞ୍ଜଳି ବୋଲି। ଯଦି ତୁମେ ସେଇ ଅଞ୍ଚଳି ତାହେଲେ ତୁମ ପାଖରେ କି ପ୍ରମାଣ ଅଛି ଦେଖେଇ ପାରିବ ମତେ? ପ୍ରମାଣ ଦରକାର? ହଁ ମୁଁ ପ୍ରମାଣ ଚାହେଁ। ତମକୁ ପ୍ରମାଣ ଦରକାର? ହଁ ପ୍ରମାଣ ଦେଖା। ଠିକ ଅଛି, ଯେତେବେଳେ ମୁଁ ନିଜକୁ ଅଞ୍ଜଳି ବୋଲି କହିସାରିଛି ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରମାଣ ଦେବି। ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛ? ହଁ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଦେଖା ମତେ। ତ ଏଇ ଦେଖ, ଏଇଟା ହଉଛି ସେଇ ପ୍ରଥମ ଦେଖାର ସେଇ ପ୍ରଥମ ଉପହାର। अरे भी तो मत विश्वास कर, सतरे भूणी भी तो मत विश्वास कर मुझसे ही अंजलि बोली। सतरे भूणी से बाबू मते कहते ए रूपसी मो प्रथम देखली प्रथम उपहार अंजलि के देची बोली। सतरे भूणी मु तुमको न जानी न सुनी अनेक कथा देची, तुम मते साना भूणी बोली क्षमा करी बोली। नहीं भूणी, तमें आ मते जमार बिख्या मगनी। ए भूणी अरे तुमको तो तुम भला पाइबा मिली जायची। अरे मुई टिले कौन करबी जी, मो भाग्य रे तो भला पाइबा नहीं आमो का पाई बंचीबी। मुई दिगे छाड़ी
ସେଇ ଦିନକୁ ଚାଲିଯିବି ତେବେ ସେ ବାବୁ ସହିତ ଖୁସିରେ ରୁହ ଖୁସିରେ ରୁହ। এই ভুল। আরে কোয়ারে চলে যাচ্ছ? আরে আস ମୋ ପାଖକୁ ଆସ। এই বলি আরে কেউ কেতে ব্যস্ত ହେଇଗଲି କି ମୁଁ ଚାଲିଯିବା ସମୟରେ ତୁମେ ମୋତେ ଡାକିଛ। এই ভুল। ହଁ ଗୋଟି କଥା ସତ କହିବ, ତମେ କଣ ସେ ବାବୁକୁ ସତରେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ? ଏଇଭଳି ତାଙ୍କ ମୋ ଜୀବନଟି ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ତାଙ୍କ ବିନା ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ପାରିବିନି। এই ভুল। ତମେ ଆଜି ଦୁନିଆକୁ ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷା ଦେଇଛ ଭଉଣୀ। କି ଭଲ ପାଇବା, ଭଲ ପାଇବା ଏ ଚେହେରା ଦେଖିକି ହିଁ ନଥାଏ। ଭଲ ପାଇବା ତ ଭଲ ପାଇବା ଦେଇ ହୃଦୟରୁ ହିଁ ଥାଏ। ସେଇଥିପାଇଁ ତ ଭଉଣୀ ସେ ବାବୁକୁ ପାଗଳ ଅବସ୍ଥାରେ ଦେଖି ମଧ୍ୟ ତମେ ତାକୁ ଏତେ ଭଲ ପାଇଯାଇଛ। ହଁ ମୁଁ ତାଙ୍କୁ ପାଗଳ ଅବସ୍ଥା ଦେଖିବି ଭଲ ପାଉଛି। ହେଲେ ଭଉଣୀ ତମେ ଜମାରୁ ବି ଚିନ୍ତା କରନି। ତୁମେ କଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛ? ଆରେ ମୁଁ ଅଛି, ଏଥିରେ କଣ କହୁଛ? ଯେମିତି ହେଲେ ବି ମୁଁ ତମ ଦି ଜଣଙ୍କ ଭଲ ପାଇବାକୁ ନିଶ୍ଚୟ ଏକାଠି କରିବି। ଏ ଭଉଣୀ ସେ ମିଛ କଥା କୁହନ, ଆଉ ସେଇ କଟା ଘରେ ଚୁନ ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା ମଧ୍ୟ କରନ। ଆରେ କିଏ କଣ କାହାର ଭଲ ପାଇବାକୁ ଅନ୍ୟ ଲୋକକୁ ଦେଇପାରେ? ହଁ ମୁଁ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି, ହେଲେ ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି? କଣ କଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବ? କଣ କଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବ? ମତେ କଥା ଦେଇପାରିବ? ମୋ ହାତରେ ହାତ ଦେଇ କଥା ଦେଇପାରିବ ମତେ? କଥା ଦେବାକୁ ହବ। ହଁ ଦେବାକୁ କଥା ଦେବାକୁ ପଡିବ। ଠିକ ଅଛି ଭଉଣୀ, ଯେତେବେଳେ ମୁଁ ତମକୁ ଏତେ କଥା କହିସାରିଛି ମୁଁ ତମକୁ କଥା କହୁଛି, ଯେମିତି ହେଲେ ବି ମୁଁ ତମ ଦି ଜଣଙ୍କ ଭଲ ପାଇବାକୁ ନିଶ୍ଚୟ ଏକାଠି କରିବି। ଠିକ ଅଛି ତୁମେ ମତେ କଥା ଦେଇଛ, ଏଇ କଥା ନିଶ୍ଚୟ ରଖିବାକୁ ପଡିବ। ହଁ ମୁଁ ରଖିବି। ମୁଁ ଯାଉଛି ସେ ମନ୍ଦିର ପଛରେ, ମୁଁ ତୁମକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛି। ସମୟ ଆସିଲେ ମତେ ନିଶ୍ଚୟ ଡାକିବ। ହଁ ମୁଁ ରଖିବି। ସତଲୁ ଆଜି ତୁମ ଭଳି ଜୀବନ ସାଥୀଟିଏ ପାଇ ମୁଁ ନିଜକୁ ନିଜେ ଧନ୍ୟ ମନେ କରୁଛି। ଆଜି ମୋ ଜୀବନରେ ଏତେ ବଡ଼ ଖୁସି ଆସି ଯାଇଛି। ସେଇ ଖୁସିରେ এই ଆଖିରେ ନଦୀ ହେଇ ଝରି ଯାଉଛି। କିଏ ଜାଣେ କୋଉ ଜନ୍ମର ଟିକିଏ ପୁଣ୍ୟ କାମ ପାଇଁ ଆଜି ତୁମ ଭଳି ସାଥୀଟିଏ ମତେ ମିଳି ଯାଇଛି। ଆସ ସାଥୀ ଆସ। ମୁଁ ବେଶୀ କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁନି ସାଥୀ। ତୁମକୁ ଏଠୁ ମୋ ଘରକୁ ନେଇଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ଚାଲ ଯିବା ସାଥୀ, ଚାଲ ଯିବା। ରୁହ ବାବୁ, ରହିଯାଅ କହୁଛି। ମୁଁ ଯିବା ପୂର୍ବରୁ କିଛି କହିବାକୁ ଚାହୁଁଛି। କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ହଁ ବାବୁ। କୁହ ସାଥୀ। ହେଲେ ବାବୁ,
ମୁଁ ତୁମକୁ ଏମିତି କହିପାରିବିନି। ଏମିତି କହିପାରିବନି? ତମକୁ ମତେ କଥା ଦେବାକୁ ହବ। ଆଉ ତା ପୁଣି ଆମ ପ୍ରେମରେ ରାଣ ଦେବାକୁ ପଡିବ। अंजलि ए दुनिया रे बंचिची खाली तुम पाई साथी। अरे कथा किए देई परिबिनी काहे के? हेला बाबा हेला तुम हाथ रे हाथ रखी कथा दउची। आम भल पाइबा राण देखि कहूची तुमे जहा कहइबो ताहा मु रखिबी। ए बाबा अंजलि हेले से कथा को मु कोठु आरंभ करिबे ଆଉ କୋଉଠି ଶେଷ କରିବି ମୁଁ ମଧ୍ୟ ବୁଝି ପାରୁନି। ଆଲୋ ଏ ପାଗଲି ତୁମେ ଯଦି ନ କହିବ ମୁଁ କେମିତି ଜାଣି ପାରିବି ସାଥୀ? କେମିତି ଜାଣି ଏ ପାରିବି? ବାବା अंजलि କଥା କଣ କି? हाँ ତମକୁ ନା ମତେ हाँ प्रिया ତମକୁ ନା ମତେ हाँ साथी ତମକୁ ନା ମତେ ଭୁଲି ଯିବାକୁ ହବ। अरे मु अनेक दिन पर आसी कहली बोली तुम्हें मुझसे तो चर्चा करिछ ना मजा करिछ ना ए प्रिया एमिति तटा मजा जीवन रे केबे भी करिवनी सत कहूची साथी तुम बिना मरे जीवी तुम बिना मरे ନାଇଁ ରବୁ ନାଇଁ ମୁଁ ତମକୁ ଜମାର ବି ଥଟ୍ଟା କରୁନି। अंजलि ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି। अरे तुम्हें कौन कहछ म किछि बुझी पारुनी किछि बुझी पारुनी हेले साथी अरे तुम्हें काहे की एमिति कहछ प्रिया काहे की କାହିଁକି ନା ବାପା କାହିଁକି ନା ମୁଁ ମଧ୍ୟ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡିକି ଆଉ କାହାର ହେଇ ସାରିଛି। मन सके अपनार बाली मन सके बुझिलुनी अरे भल पाइबा दी उपहार दाई बाजू बंदी भल पाइबार देई उपहार दाई बाजू बंदी साथी रे साथी रे साथी रे साथी रे साथी रे साथी रे तुम्हें सहजरे कहिदेला तुम्हें सहजरे कहिदेला कि मु कहार नहीं जानिछि भल पाइतिले भूली पारती अंजलि भल पाइतिले तुम्हें तुम निश्वास ही रही जाइछ अंजलि निज निश्वास को छाड़ी केमिति बचिबी अंजलि केमिति बचिबी अरे तुमको नहीं मु केते बड़ बड़ सपना देखिथिबी सेई सपना आज स्वप्न रे रही गला आलो ए पगली तुम्हें ही मते कथा देथिला कि शिव मंदिर रे देखा करिबा बोली कथा देई कथा रखी पारिलनि अंजलि
কথা দেই ভুলি গেল কথা দেই কথা ভুলিল কেমিতি দিন বিলাগুছি অন্ধার জীবিতি কেমিতি বঞ্চিবে তোরি বিনা সেদিন মনে আছে মনে আছে না নাই অঞ্জলি না ମୁଁ ତୁମକୁ ଭୁଲିବି ନା ତୁମକୁ ଭୁଲିବା ପାଇଁ ଦେବି ତୁମେ ମୋର କାହାର ହେବାକୁ ଦେବିନି କାହାର ହେବାକୁ ଦେବିନି ଚାଲ ଯିବା लो बाबू राइजा पहुंची तमे कौन करछ तमे कोन सुनी पालन मु कौन कहली ए बाबू अरे मु परे बियाह कहा को भला पाई सारी छी अरे ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛେ ତୁମେ ହଉଛ ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ତୁମେ ହିଁ ମୋ ଆରମ୍ଭ ତୁମେ ହିଁ ଶେଷ ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି ସାଥୀ ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି तमको बंचबा को हबो बाबू ନାଇଁ ଅଞ୍ଜଲି ए बाबू ନାଇଁ ନାଇଁ अरे तमे परा मती कथा देइछ तमे परा मो प्रेमर राण देइछ आउ जेमिति भी तमको ई अंजलि को भूली जिबा को हबो ଯେତେବେଳେ ଆମ ଭଲ ପାଇବା ରାଣ ଦେଇକି କହିଛି ତୁମ ହାତରେ ହାତ ରଖି କଥା ଦେଇଛି ଭୁଲିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ସାଥୀ ଭୁଲିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଆଉ ଯଦି ଭୁଲି ନ ପାରିଲେ ଏ ହସ ଖୁସିର ଦୁନିଆକୁ ଛାଡି ସେ ସୁଖର ଦୁନିଆକୁ ଚାଲିଯିବେ ଆଉ ସେ ସୁଖର ଦୁନିଆରେ ତାରା ହୋଇ ତୁମକୁ ନୀତି ଦେଖୁଥିବେ ଯାଉଛି ସାଥୀ ତୁମ ଜୀବନଠୁ ଅନେକ ଦିନ ଯାଉଛି ଯଦି କିଛି ଭୁଲ ହୋଇଥାଏ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ଅଞ୍ଜଳି କ୍ଷମା କରିଦେବ नहीं बाबू नहीं अरे तमे कहे कि मते क्षमा मागुछ अरे भूल तो मोर होची ओ तम भला पाइबा को बुझी पारिनी ନାଇଁ ଅଞ୍ଜଳି ନାଇଁ पारिबो जदी तमे मते क्षमा करि दब हेलो ए पगली करि दब ना एठी तुमर भूल ना मोर सब ए समयर भूल सेई प्रथम देखारे जदि मो कहि पारि थांती आज ए परिस्थिति आसी न था जाउची साथी तुम जीवन ठो अनेक दूर जाउची ए जन्म रे केबे देखा हबनी ए पगली अरे तुम्हें काहे की कांदु चाहा अरे तुमको तो सुखर संसार मिली जाई छी इच्छा करथिवा बर मिली जाई छी अब तू कांदना तते मोराना लुहा ठारू बेसी लुहरा जाना से लुहा गोठिले बांधना आखिर तू कांदना आखिर तू कांदना
आँखें कांदना कांदना आँखें कांदना ए बाबू कुआड़े चली जाऊच अरे आस्ता मो पाखु आस्ता अरे आस्ता पर जी आसीबनी तबे आसीबनी मो पाखु ए बाबू अरे तमको परा तम अंजलि डाकुची अरे काहे के पत्थर की बच्चा कर दईचा अरे काहे के मतला पत्थर तुम्हें कंटा साथी जा अंजलि कंटा साथी जा अरे वो कहे कि तब चला पत्नी कंटा साजिबे ए बाबू अरे मो तो चाहूची मो तब चला पत्नी फूला सजीबा को अंजलि फुलरे से जरे चालिबा पाई मो भाग्य रे नाही ओ भाग्य रे नाही ए बाबू तमे सिना मते प्रथम देखारी इतनी सुंदर उपाय के देई जा अरे मो भी चाहूची कि तम जीवा समर किसी उपहार तब को अंजलि जा साथी रे चालिबा पाई साथी टिए नाही भल स्वप्न देखिबी बोली मो पाखरे आखि किए नाही ताको पुणी तुमे उपहार दे खुशी करबा को चेष्टा करछ नहीं बाबू नहीं मो खुशी करबा को चाहोने काहिलो से छोट उपहार टे देछि बोली ता बदल रे मते तुमे उपहार दे खुशी करबा पाई चेष्टा करछ ताऊ साथी ताऊ मो चली जाउछि तुम जीवन ठु अनेक दूर मो भलो पाइबा प्रेम हस खुशी सब तुम पाखरे छाड़ के जाउछि अंजलि छाड़ के जाउछि बा बाबू बा सतरे मानी गली मु तम भला पाइबा को ए बाबू तमे सिना दुनिया आगे कही देला तमे सिना दुनिया आगे कही देला तमे ई अंजलि को केती भला बा बोली सतरे साथी ए दुनिया रो केही का एते भला पाइ नथिबेलु था बाबू था सेति की था राजी मो कहबे आए दुनिया सुनिबा कि अभय मते केबे भी भला पाइ नथिला अरे आस्ता मते मारी दिया मते नहीं कला आस्ता मते मारी दिया ए बाबा अरे तमे परा कहछ मते भला पाउची बोली एक जक प्रेम कुआ चाहिए नहीं बाबू नहीं तमे जदि मते सतरे भला पाई था ताले काहे कि मो शेष इच्छा मध्य पूर्ण करि पारिन एते तुम शेष इच्छा हां मो शेष इच्छा सतनु एते दिन धरि पागल परि भला पाइले तुम शेष इच्छा के जदि पूर्ण न कले मु की प्रेमी कहबे ठीक अछि अंजलि मते जता शीघ्र से उपहार दे दियो काहे कि न साथे तुम मो देखे पारो रे ए अरे सेठी काहे के बसती जा अरे आशा मो पाखा को देखो ने मो तम कथा देखि कथा राखी पारिचे हस ए भणी हां मो कहिथिले ना हां कहिथिलो समय आसिले मो तमको निश्चय डाकिबे बोली हां हां ए भणी देखा से समय भी आसी जाइछि ए बाबा तम हाथ दिया तम हाथ एटा होचे मो से उपहार मते जेमिति भला पाइथिला ए मो भौणी को मते ठीक सेमिति भला पाइबा ताको तमे केबे भी एकुटिया करि दबनी। अच्छा जी
ए दुनियार समस्त मनुष्य को तुम परिबद्ध मिली जाऊ जाको तुम उपहार स्वरूप रे मते देई अछ ताकु मु जीवन साथी बनी मानि नउछि मु दुखरे रहिबी अंजलि मु दुखरे रहिबी तुमे देइथिबा उपहार को सदा सर्वदा खुशी रे रखिबी ठीक अछि बाबू एथा कम जीवन खुशी रे मु एठो चली जाउची अंजलि मधु भरा राती तेरा भूली तेरा भुला सुती मनी हसुती अंतरे चंदुती मरमे हृदय पड़ुती चंदरण भरा सुख देई साथी चंदरण भरा सुख देई साथी बुझिलुनी थरे मन पैगार चाली गली बहु उपहार चाली गली साथी रे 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 सतरी सतरी बाबू से दिन सिना मु तुम परिचय पाइबा तुम पछरे पड़ जाइथिली आज देखा भगवान हमके एकाटी कर दैछंती आज भी तुम परिचय मते कहबनी आलो मसी कोन साथी बाबू तुमे मो परिचय सुनिया पाइ चाहछ ना हां सुनिबा चाहि कहबी प्रिया कहबी आलो ए प्रिया प्रिया हम राज्य अछि माणिक्य गणा मो पिता को नाम अछि देवदत्त आ माता को नाम अछि प्रमोदिनी मो ज्येष्ठ भ्राता को नाम अछि अक्षय आ मो नाम अछि अभय सतरी तुम नामटा बहुत सुंदर हिची सत कहछि आलो ए प्रिया हां निज परिचय का सुनी पारिबिनी मो परिचय हां सती सतरी मो परिचय सुनबै चाहछि हां सती प्रिया हम राज्य अछि कांचीपुर आ मो पिता के नाम अछि वीरेंद्र आ मो माता के नाम अछि सुचित्रा मु तांका के मात्र छिया नाम हमरा तनुजा कौन कहली सखी तनुजा तनुजा हां आलो ए प्रिया प्रिया आज ठारू
ଆଜି ଠାରୁ ତନ ବୋଲି ଡାକିବି ସାଥୀ। ନିଶ୍ଚୟ ଡାକିବା। ଆଲୋ ଏ ତନ ହଁ ଅଞ୍ଜଳି ଏମିତି ପବିତ୍ର ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧିକି ଯାଇଛନ୍ତି ସାଥୀ। ହଁ ପ୍ରିୟା ଅଞ୍ଜଳି ଏମିତି ପବିତ୍ର ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧିକି ଯାଇଛନ୍ତି ଜୀବନରେ ଯେମିତି ବି କଷ୍ଟ ଆସୁନା କାହିଁକି ମୋ ହାତ ଛାଡ଼ିବନି। ପ୍ରିୟା ଯେତେବେଳେ ତୁମେ ପାଗଳ ହେଇ ବୁଲୁଥିଲ ସେଇ ସମୟରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ଆସିଛି। ଆଜି ତୁମେ ଭଲ ହେଇଯାଇଛ। ମୋ ଜୀବନ ଚାଲିଯାଉ ପଛେ ମୁଁ ତୁମ ହାତ କେବେ ବି ଛାଣିବିନି। ହେଲେ ଅଞ୍ଜଳି କଥା ମନେ ପକେଇ ମତେ ଭୁଲି ଯିବନି। ନାଇଁ ସାଥୀ ନାଇଁ। ଆଲୋ ଏ ପାଗଲି ହଁ ତୁମେ ପରାଉଛ ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମର ପ୍ରଥମ ଉପହାର। ଜୀବନରେ ଯେମିତି ବି କଷ୍ଟ ଆସୁନା କାହିଁକି ତୁମ ହାତ ଛାଡ଼ିବିନି ସାଥୀ। ସତ କହୁଛ। ହଁ ପ୍ରିୟା ଆଲୋ ଏ ପ୍ରିୟା ହଁ ତୁମକୁ ପାଇଲା ପରେ ସାଥୀ ତୁମକୁ ପାଇଲା ପରେ ମୋ ମାତା ପିତା ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା ସମସ୍ତଙ୍କ କଥା ମନେ ପଡି ଯାଉଛି। ଆଲୋ ଏ ସାଥୀ ହଁ ତୁମକୁ ଏଠୁ ମୋ ଘରକୁ ନେଇଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ସାଥୀ। ହେଲେ ତୁମେ ମତେ କିଛି ଶୁଣେଇବନି। ନାଇଁ ସାଥୀ ମୁଁ କିଛି କହିପାରିବିନି। ତୁମେ କିଛି ଶୁଣେଇବନି ନା ପ୍ରିୟା ସତରେ। ତୁମକୁ ଶୁଣାଇବି।